त इहाँ के व्लॉग संगवारी हो आप मन ला बाद में मिलही। त अभी काम करत हन। संगवारी हो, स्वागत है हमर छोटे से न्यू व्लॉग में। त अभी हमन ह बारी म हन संगवारी हो, त इहाँ हमन ह थोड़ा बहुत काम बूता करबो, त इहाँ के व्लॉग ला आप मन ला दिखाबो, ठीक है। त आप मन ला व्लॉग दिखाए से पहली संगवारी हो, आप मन ला एक बात बतात हूँ, अगर मोर वीडियो आप मन ला पसंद आही त लाइक अउ फॉलो करो, ठीक है। त अभी हमन ह काम करे जात हन, त आप मन ला इहाँ के व्लॉग दिखाबो, ठीक है। त संगवारी हो, ए हरे तिंवरा, एला ना अभी मस्त से एहम लूबो हंसिया में, अउ एला लू के एमा के बटर वटर निकलही ना, बटर ला सब्जी बना के खाबो, ठीक है। त हंसिया लात हे अउ एमा डालबो, ए पूरा मस्त से काटबो। एमा अभी लगे हे नोजल, ओकर बाद ए ढान चलत हे नोजल, आप मन ला देखात हूँ, ठीक है। ए दे संगवारी, एमा नोजल चलत हे मस्त, एमा भी मस्त से नोजल चलत हे। ओकर बाद पूरा सब जगह पानी पड़ही, त एमा जो भी हे लगा रहे हैं सब ला अच्छा से खनना है, खने के बाद साफ उफ करके फिर एमा अउ कुछ कहीं एमा लगाना है साग सब्जी, ठीक। आप मन ह व्लॉग में बने रहू, पीछे तरफ पानी चलत हे अउ एती काम चलही अभी। त इहाँ के व्लॉग संगवारी हो आप मन ला बाद में मिलही, त अभी काम करत हन। अतना मस्त से काटबो संगवारी हो, तब के व्लॉग आप मन ला देखे बर मिलही। जतना भी काम होइस हे, सब ला कर रहे हैं संगवारी हो। संगवारी हो, इहाँ काम हो चुके हे, आप मन ला दिखात हूँ मैं ह। तिंवरा खने के काम हमन करे रहन, पूरा खना चुके हे, थोड़ा सा बचे त आप मन ला दिखात हूँ, ठीक है। ये देख सकत हो संगवारी हो, अतना ह बचे हवय अउ एती पूरा साफ हो चुके हे। त जतना भी तिंवरा हमन खने हन, सब तिंवरा ला गाय गरवा ला खवा दे हन, उंकरो मन के पेट भर जही। त संगवारी हो, अगर ये वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही त लाइक अउ फॉलो करहू, ठीक है। त उम्मीद करत हूँ संगवारी हो, कोई वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही त आप मन लाइक कर दो। त मिलथन संगवारी हो दूसरा वीडियो में, तब तक के लिए बाय, thanks for watching.